मुश्किल में जान बा ए कहीं निदान बा। 16 करोड़ के सुइया जीवन वरदान बा। मुश्किल में जान बा ए कहीं निदान बा। 16 करोड़ के सुइया जीवन वरदान बा। सबसे कहीं निहोरा मद करी थोड़ा थोड़ा अब सोच में समैया जान बितई हो चेहरा के रंग अब धूमिल न होते बबुआ आयांस के बचई हो। सबसे करजोरी प्रार्थना बा कि बबुआ के अरुआ सब मदद करी। यहाँ के घर परिवार लोग गुहार लगावता, हमनियो रउआ सबसे गुहार करतनी, अर्जी लगावतनी कि रउआ सब सपोर्ट करी। अगर हमनी सब लोग के सपोर्ट करला से केहू के जिंदगी बच जाता तो में का हर जाबा। सपोर्ट करी। अगर रउआ कुछ नहीं दे सकत तो यह वीडियो के माध्यम से रउआ शेयर कर सकतनी ताकि कोई तो भी लोग होइहन जे मदद करिहन। तो आप सबसे निवेदन बा कि जरूर सपोर्ट करी, प्यार आशीर्वाद दी। माई बाबू के फिक्रिया ना गले रहेला कहवा से आई रुपैया। मिलजुल के सब हथवा बढ़ाई कट जाई कठिन बलैया। माई बाबू के फिक्रिया लागल रहेला कहवा से आई रुपैया। मिलजुल के सब हथवा बढ़ाई कट जाए कठिन समैया। बचावे बबुआ आयांस के आगे अइहा हो चेहरा के रंग अब न घूमिल होते नन्हका के जीवन बचई हो। बबुआ के रंग अब धूमिल होते छोटका के जीवन बचई हो।
हमरा कवि जी आदरणीय आकाश अलवेला लिखनी आगे अगला भाव में। आकाश अलवेला पवन हाथ जोड़ी कागे जनता से कहीं गुहार बा। पूज्य देवी देवता कोई हवन करावे चिंता में पूरा बिहार बा। आकाश अलवेला धनंजय हाथ जोड़ी काहे जनता से कहीं गुहार बा। पूज्य देवी देवता कोई हवन करावे चिंता में पूरा बिहार बा। हिम्मत टूटे न मिलके सब बढ़ई हो चेहरा के रंग अब न धूमिल होके बबुआ आयास के बचई हो। मुश्किल में जान बा कहीं निदान बा। सोरह करोड़ के सुइया जीवन वरदान बा। सबसे एक ही निहोरा मदद करी थोड़ा थोड़ा अब सोच में समय जान बितई हो चेहरा के रंग अब धूमिल न होके बबुआ आयास के बचई हो। चेहरा के रंग अब धूमिल न होके बबुआ आयास के बचई हो। चेहरा के रंग अब धूमिल न होके बबुआ आयास के बचई हो। आप सबसे निवेदन करजोरी प्रार्थना बा कि जरूर सपोर्ट करी, प्यार आशीर्वाद दी और ऊपर में हमनी फ़ोन पे के नंबर डाल देले बानी। रउआ सबसे निवेदन बा 1-1 रुपया भी दे के सपोर्ट करी, बबुआ के जान बचाई। जय हो, जय भोजपुरी समाज।